नमस्कार। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। भारत के उपराष्ट्रपति सीपी राधाकृष्णन एतवार के मुजफ्फरपुर अइहन। उहाँ का कटरा प्रखंड के चर्चित चामुंडा मंदिर में पूजा अर्चना करब। एह के लेके चामुंडा मंदिर में सुरक्षा के पुख्ता इंतजाम कर लिहल गइल बा। एह दौरान डीएम सुब्रत कुमार सेन आ एसएसपी सुशील कुमार तैयारी के जायजा लिहलन आ मंदिर न्यास परिषद के अध्यक्ष रघुनाथ चौधरी सुरेश शाह से तैयारी के बारे में जानकारी लिहलन। उपराष्ट्रपति जी के आगमन के लेके हेलीपैड बन के तैयार बा आ सेना के हेलीकॉप्टर भी पहुंच गइल बा। देखी खबर विस्तार से। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।